तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के यूट्यूब चैनल गुलशन व्लॉग में हार्दिक स्वागत है, अभिनंदन है। तो हमन जात हन आज बस्तर 3 दिन के लिए, 4 दिन के लिए टूर। तो वहीं जाके दिखाहूँ संगवारी हो आगे के लुक। ओकर बाद बने रहो मोर वीडियो में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब हमन सबो जात हन, एदे कार खड़े हे, तो निकलत हन संगवारी हो, बने रहो वीडियो में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कैसे लगा संगवारी हो बस्तर जात हन? एक नंबर। अरे मजा आ गया। एक नंबर बोला। कुछ चलो, मजा च नहीं आ। बाद में। का बोलथस भाई तुषार, कैसे लगी बस्तर जाबो त? एक नंबर। मजा ही? मजा का? मजा ही गगन भाई? मजा ही? अरे हाँ भाई, बिल्कुल मजा ही। मजा ही ना भाई? अरे अपन के बस्तर के ट्रिप पे देखू अब। हाँ, नेक्स्ट व्लॉग में का। निकले संगवारी हो, हमन जात हन, चालू हो गए। अरे, बकबका जेते। मजा आ गए। ये पहला टोल नाका है संगवारी हो, अब हमन आ गए हन धमतरी से बाहर, मतलब संगवारी हो, हमन राजाराव पठार में पधार चुके हन। अउ संगवारी मन बैठे हैं पीछे आगे तरफ। लाइन लगे रहते। अब एती हमन बैठे हैं एदे। वाह, 1-1 किलोमीटर ऊपर पार्किंग। अभी हमन चारामा से रुके हन संगवारी हो, तो अभी चारामा में थोड़ा के लिए रेस्ट करबो, ओकर बाद फिर चलबो। तो बने रहो वीडियो में संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, हमन एदे अभी यहाँ आ चुके हैं, देखत रहो आगे। तो संगवारी हो, बताओ कैसे लगत हे? हमन यहाँ आ चुके हैं, तो हमन देवी माता के दर्शन हो चुके हैं, तो हमन यहाँ जात हन संगवारी हो, तो बने रहो वीडियो में। धन्यवाद। जात हन, तो यहाँ के व्यू कैसे लगी संगवारी हो, बताओ। तो बताओ संगवारी हो, कैसे लगत यहाँ के व्यू, आप मन कमेंट करू कैसे लगत हे। तो ये हरे ढोलकल गणेश प्रतिमा, 190 किलोमीटर बचे हे और देखो मूर्ति मन ला मस्त। ये दंतेश्वरी मंदिर जी हरे। कैसे लगत भाई हो यहाँ आओ तो? है नहीं मस्त? एक नंबर, एक नंबर ही है तो। एक नंबर है संगवारी हो, देखत रहो ये दे। एक नंबर है। ये ढोलकल गणेश प्रतिमा रे संगवारी हो, बहुत खुशी लगत, आपो मन आहू, आनंद बहुत है। ये दंतेश्वरी मंदिर है बे, एती बहुत मस्त प्रतिमा छपे संगवारी हो। ये शंकर भगवान हरे, एदे, एदे देखत रहो संगवारी हो आगे। ये देखो संगवारी हो दंतेश्वरी मंदिर कैसे लगत, आप मन बताओ कमेंट करके। ये तरफ केशकाल घाटी है संगवारी हो, केशकाल घाटी मतलब चौथा मोड़ हरे है। तो आगे की ओर जात हन संगवारी हो, बहुत अच्छा व्यू है संगवारी हो, देखत रहो, मस्त वीडियो में बने रहो और बताओ कमेंट में कैसे लगिस आप मन हा। ये हरे संगवारी हो नीचे के केशकाल घाटी के, देख पूरा गाड़ी वाड़ी चलत हे दे, बहुत पहाड़े पहाड़े होती। देखो, देखो संगवारी कैसे चढ़त गाड़ी मन, देखो बहुत लंबा है। का करत हो जी तुमन हा? हम लोग बस वीडियो बनाते हैं। का साग बनात हो? ये रे, हम लोग मछली बना रहे हैं यार। प्याज हरे का? प्याज हरे। एती कांदा बोलथे का जी ला? कांदा, कांदा, कांदा बोलते हैं इसको। कांदा कुछ देव। त मछली का तो मछली के पीस कहाँ है भाई? मछली। अच्छा, ये दे का भाई? ये। अच्छा, ये मछली। पैक है। और ये पताल, पताल बोलते हैं इसको। पताल चटनी बोलथे का? चोचो बनता है इसका, चोचो। तो हमन संगवारी हो अभी कोंडागांव में रुके हन। ये मैदान हरे बहुत बड़े, अउ यहाँ हमन खाना बनात हन। तो खाना में हमन बनात हन, एमन मछली बनात हे, लेकिन मैं तो आज शनिवार हे त नहीं खाऊँ। तो फिर बहुत ठंडी हे ए तरफ अउ, तो स्वेटर अउ एक कान में तरफ पहने हन, तो बहुत ठंडी हे। वो मन मछली वछली बनात हे, तो मैं तो नहीं खाऊँ, लेकिन आज मैं अपन खाना पकड़ के आऊँ टिफिन। तो मैं लाने हूँ रोटी और चटनी। तो संगवारी हो, मिलथन फिर थोड़ा देर बाद। रेसिपी हमर मछरी के। डाल, डाल, प्याज डाल। मस्त। डाल। मोरो फोटो आना चाहिए भाई, तभे। होगा। डाल, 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 इसको जब ये प्याज भुंजा ले। एक खाना बनाथे ती। आगी तापत भाई मन ओती। अरे भाई, तो ले बे। का बोलथस भाई? ठंड लगत? क्या बढ़िया है भाई, ठंड में फटे पड़े हैं, भारी ठंडी। तोला पूछना बेकार है। अब इसको भूनते हैं लाल के होते हुए। छत्तीसगढ़िया न भाई, छत्तीसगढ़िया गोठ करो। 5 मिनट ले इसको पकाएंगे। तो तोला कैसे लगत यहाँ आन त? एक नंबर। बहुत अच्छा लगत है। ये कौन से गांव रे रुकेन ते? पाकिस्तान के बॉर्डर। मोला त कोंडागांव हरे तैसे लगथे, पूरा मैदान है भरे हरे भरे। ये टमाटर डलत हे दे, ओती लाल हो गए प्याज है। कैसे लगत भाई गगन तोला? अरे भाई, थोड़ा भूख लगा यार, जल्दी जल्दी खाना बनाओ। अच्छा, मतलब भूख अब सहे नहीं जा सकते। हाँ, सहे नहीं जा सकत है। तुम्हरे मन ऊपर हवे, खाना बनाए बर बैठे हो। ये दे बेचारा पुष्पेंद्र बनात हे। कैसे लागत पुष्पेंद्र? अभी एकदम बैठे हस त जबरदस्त। हमर परवीन भाई तो एकदम ठंड के मारे एकदम टोपी वोपी लगाए, एकदम कैसे करबे। विकास तो मोबाइल देखत हे, टमाटर डले गले चालू हो जाथे थोड़ा देर बाद। पेस्ट डलत संगवारी हो, ये दे का पेस्ट हरे जी? अदरक के पेस्ट हरे ना? देख तो, देख तो झिल्ली का हरे। गगन के मुंह देखो, एकदम लड़की टाइप के दिखत, एकदम पूरा साफिल पहन ले हे, कर ले हे सलवार टाइप के। विकास खोवत हे, परवीन टार्च दिखात, हमर पुष्पेंद्र भाई तो ओनर है, ओनर। ओए, उधारी नहीं दो भैया की के। देखो मस्त। राजू दर हवा है, छोटू का भाई। मस्त देखो कतना अच्छा बनात। ये ह तरी हरे मछरी के ना जी। ऐसे कहीं नहीं बोलो भैया। हाँ, तुम हरी हो। अरे जुड़ जुड़ आ गए हैं जी, काय करो? एमन भूख के तलाश में है भैया ना जी। चलो ठीक, मिलथन थोड़ा देर बाद। ये डल गे धनिया, मिर्चा तो डल गे हे। मिर्चा लाओ जी। मिर्चा कहाँ है भाई? ये एवरेस्ट है। मिर्चा डाल जी, मिर्चा फाड़ जल्दी। ए भैया मिर्चा। भैया। मास्टर, हमर मछरी पकड़इया है भैया, ये 2 बजे रात कन। चल, डल गे मछरी, ये है, अब मिर्चा भी डल गे। मसाला रे, मसाला। डल गे, डल गे। यार, कई लगत रे भाई। तरी, एला बोलथे तरी। दही मछली बनत भाई आज। अबे ठीक है बे, मात्रा एक नंबर दिखत भाई, दिखे बर। मस्त बनावे भाई, चपचपा। तरी वाले का। पानी डाल जी परवीन। कैसे दिखत संगवारी हो ग्रेवी ह? मस्त। एकदम तेल हो गया यार, लेकिन दही के महक एक नंबर आत हे। मछरी बन गे तो भाई मन खड़े, आगी जलत ओती। मस्त बने हे, लजीज। साले लालच तो लगत, लेकिन नहीं खाओ। कॉमेडी रही पूरा ना। चल फिर खाना वाना खाथे भाई, खाना वाना खा के मिलथन थोड़ा देर बाद। अबे आगी में कचरा डालते रे। खाओ, खाओ, खाओ।